अगर आप भी चाहते हैं कि पूजा फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। प्रेम से बोला मैहर वाली मैया की। भवानी माई से चलल बारी से देवलोक से ऐसे अवतरी से भवानी माई से चलल बारी से देवलोक से। मैया के सबे बा इंतजार करत, अवतारी माई मोर दिलवा बा कहत, मैया के सबे बा इंतजार करत। सुन शेर बोलेला हो माई के संकेत देवेला, मैया अवतारी करे खबर देवेला। रक्त बीज के मरले बाड़ी रक्त से भवानी माई से चलल बारी से देवलोक से ऐसे अवतरी से भवानी माई से चलल बारी से देवलोक से। मैया के असो हम नवरात्र करब, नव बकल हम अंगना में धरब। मैया के असो हम नवरात्र करब, नव बकल हम अंगना में धरब। सुन अवतारी कल जुग के मातारी हो, सामरिया सुरजित मैया से पूछता रे हो। राइटर भवानी माई से चलल बारी से देवलोक से ऐसे अवतरी से भवानी माई से चलल बारी से देवलोक से। स्टूडियो कोटवा।